Dapat dapat. Oh my God, Bogamati. It is Bogamati. Bro, কিন্তু আমার খানা বলি আছে, খানা হয়ে আছে, খানা এইবিলাক সব আমার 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 पनीर कमी भात खायला आधा बाटी मुजरेदार पण दुःखर पाप पाली पाते आहे पण दुःखर पाप पाली पाते आहे भाग्य देखला पुरखा का गाना हा मेनो जानिला चला घाट